तो भैया आप सबके बहुत दिनों से इंतजार रहल कि भोजपुरी के शेरनी के गानवा आखिर कब आई। तो रउआ लोगन हो जाई बेफिकर, काहे से जब तक आपका है छोट भाई बा आप सभी तक एकदम कोशिश करत रही कि गानवा के अपडेट जल्द से जल्द रउआ लोगन के पास पहुंचा दे। तो आ गई बा भोजपुरी के शेरनी जवन बाटी की अक्षरा सिंह। 2 दिन पहले ही अपने चैनलवा पे आप सबके हम अपडेट देले रही कि गाना बहुत जल्द आवे वाला बा अक्षरा सिंह के, जवन की भोजपुरी में एकदम ब्लास्ट होके रही। तो आ गई बा वही गानवा के अपडेट। तो सबसे पहले रउआ लोगन हमारे स्क्रीनिया पे पोस्टर देख ली, जौने गानवा के टाइटल रहल मेहरी झकास चाही, काला न गोर मेहरी झकास चाही। ई वीडियो के डायरेक्टर बानी रवि पंडित जी। गानवा में म्यूजिक देने वाटे बड़े भाई विक्की बॉक्स जी। ई गानवा के जे लिखले बा नाम है आशीष तिवारी जी। बाबू हो तैयार रहा हो 9 अप्रैल के यानी कि बुधवार के दिन ई गानवा के सुबेरे 7 बजे ग्लोबल म्यूजिक जैक्सन यूट्यूब चैनल बा वही से लॉन्च कई गए, जौने गानवा का टाइटल है मेहरी झकास चाही। आ रहल बानी भोजपुरी के शेरनी अक्षरा सिंह। भोजपुरी यूपी बिहार कहल जा तो गानवा एकदम गर्दम मचा के रही। कहीं से गानवा के टाइटलवे से पता चल जाला कि गानवा कहाँ तक पहुँचे वाला बा। तो बाबू हो वीडियो पे नया बाटा तो लाइक कर दिया, चैनल सब्सक्राइब करके घंटियों दबा दिया और अपने दोस्त के शेयर करिया। जवन भी दोस्त तोहार अक्षरा सिंह के फैन बा तो ओकरहू पता चले के चाही कि भोजपुरी के शेरनी अक्षरा सिंह के भोजपुरी में एगो नया ब्लास्ट लेके आ रहल बानी।